हवे सा। एक पहला सतयुग री बात है। हवे। ओमने अठे के कर्मा ऋषि, के कर्मा ऋषि पसे वे। हवे। कि कर्णमाल नाम रो ब्राह्मण। भले। कर्णमाल नाम रो ब्राह्मण, वो ब्राह्मण 5 बर रो होयो नी। हाँ। जणा बण भक्ति झाल ली। भले भगवान। भक्ति ऐसी झाली, माला फेरी। हाँ। तो आपरे 12 बर होयो, पहाड़ों में गयो परो। हवे। माला फेरने वास्ते। माला फेरे जणा आप भगवान विष्णु री माला फेरी। भले भगवान। तो ऐसी माला फेरी, 37 साल उण माला फेर दी, तीन जुग। हाँ, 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 हाँ। तीन जुग उण माला फेरी, 37 साल। जिण टेम में भगवान ने आह्वान कियो, भई रावण ने भवन सहीजे, भगवान आदेश दियो विश्वकर्मा जी ने। हाँ, हाँ। विश्वकर्मा जी ने आदेश दियो कि विश्वकर्मा जी, आप जावो। हवे। अन कर्णमाल ब्राह्मण इने आप ओके उण जरा मनसा भवन बणा दो। हाँ। तो कर्णमाल रे वास्ते बण विश्वकर्मा जी आया, भगवान आदेश दियो है। भलो दियो है। जेड़ो भगवान रे जेड़ो जो ठिकाणो बणोड़ो हो, हाँ। जेड़ो ही है विश्वकर्मा जी उणे कर्मा ऋषि रे वास्ते बणाई दियो। भले भगवान। तो कर्णमाल ऋषि वो, हमें वो ब्राह्मणों ने कई दिन ज्यादा भक्ति करे नी, हवे। तो महात्मा ऋषि पसे बणिया करे। ठीक है। तीन जुग उण माला फेरी, माला फेरने उणने बहुत बढ़िया उणने ज्ञान मिलियो। भलो मिलियो भाई। हमें ऋषि रो पद प्राप्त होयो। हाँ। हाँ, एक समय माला फेरे रात री टेम में पहाड़ों रे मों आपरो माला फेरे हो। हाँ। तो उणी ठिकाणे आ बेमाता उठे रहवे। हवे। तो बेमाता एक आपरे तरफ हूँ कोई उणे कर्मा ऋषि रे हमें ही पहाड़ रे कने एक अब आपरा सोपड़ा है, हवे। आपरा टीपणा है, हवे। एन उठूं लेन आप रवाने हुई है। हाँ। एन कर्मा ऋषि रे कने होन बाद जावे। जावे है। कर्मा ऋषि रे वो कने होन बा बेमाता रवाने हुई जावे, एन कर्मा ऋषि पल खुली है। हाँ। एन उण कर्णमाल ऋषि कह्यो के भाई, ठहर, कोण है भाई? हाँ। अन अठे नगरी हूँ 24 कोस हेठी हूँ। हवे। नेड़ो कोई मोनख रो मुंडो देखण कोनी। है कोनी। ने ना लुगाई जात रात रे मों अठे एकली। हाँ, अठे कठूं आई भाई? स्त्री है। हाँ, हाँ। एन अठे नेड़ा कोई, मैं अठे माला फेरूं, मैं अठे नेड़ो मोनख रो मुंडो देखियो कोनी। हवे। एन आ अठे कठूं आई? हाँ, हाँ। कोण है भाई? विचार में पड़्यो। ए बाया, थू कोण है? हाँ। आ भाई, बेमाता ऊभी रे। हवे। आप कर्णमाल ऋषि हूँ बात करी। हवे। देख भाई, ओ पताल, मृत्यु लोक, हवे। स्वर्ग लोक, हवे। ये तीन लोक है जिणने मों मने बेमाता कहवे। हाँ। बेदाता हूँ। हवे। दानवों री, हवे। देवताओं री, हवे। मनुष्य में हाँ। लेख लगण वाली हूँ। हाँ, हाँ, लेख लगण वाली हूँ भाई। लेख लगण वाली हूँ। कर्णमाल ऋषि कह्यो, हवे। के देख भाई, हाँ। लेख आपो आपरा लिखिया करे के। ठीक है। थू लेख लगण वाली कुण? आपरो लेख आप ही लिखे। हाँ, थू कठूं लिखे? थू कठूं लिखे? अन कह्यो, देखो, थोने ध्यान कोनी। महाराज, थे थोरो माला फेरो, हूँ मारो काम करूँ, थे थोरो काम करो। मारो थे पूछो ही मती। हाँ, हाँ। थे थारी भक्ति करो। थे थारी भक्ति करो के। नहीं, आ बात नहीं ठे। मने कहणो पड़े। हवे। एड़ी वे तो मारो ही बता दे। मारा लेख कड़ा लिखोड़ा। मारो लेख बता दे भई, मारो ब्याव कठे होई। ए महाराज, क्यों मजल घातो? हवे। क्यों पूछो? पूछने ओधो होई। एन पूछने थोने मजल पड़ी, ने ओधो होई, थे तो पूछो मती, थे थोरा कर्म करो, माला फेरो, एन जेड़ो थोरा लेख जे मैं लिख्यो है, वो जेड़ो थोरो काम हो जाए, जाए। जाए। अन कह्यो के थारा लेख रे माथे हूँ ठोक देऊँ मेख। मेख, अरे। थारा लेख लिखोड़ो मने हुणाओ। हुणाओ। बिन माथे हूँ मेख लगा छोड़ूँ। अन कह्यो, मारे लिखोड़ी माथे मेख तीन तलक रो नाथ नी ठोर सके। हाँ, थे तो ठोरे कहूँ। हैं? कि तीन तलक रो नाथ नी ठोर सके। मारे में लिखोड़े में कोई मने आदेश है, हाँ। एन मारे लिखोड़े माथे कोई तल घटे नी, राई वधे। वधे। अण कह्यो के थारा लेख रे माथे मैं ठोर सोड़, मने बता। हाँ। जणो वे माता कह्यो, देख भाई कर्णमाल, के थारे में इयो है। हवे। थे इतरो थे पूछ दियो भी मारो विवाह कटे होई। तो भाई थारा लेख देखो, मारे लेण है जो कलम है जण जे में भोळप में वेगी। हवे। थू तो हो तो, पण लेख यूं लिखीज गया। लिखीज गया। जगन रा जन्म होयो जगन रा। थारे धोबी री कन्या हूँ ब्याह होई। ओ हो हो। थू धोबी री कन्या हूँ परणी। अरे। अन कहे देख, इतनी बात हूँ करे, बताऊँ कियो गाँव में। हवे। जणो अण वे माता पासी फुरत बतायो। अरे। अण कह्यो, एकल नगरी, हाँ, एको गांव। अरे। जण में शर्मा धोबी उणो नाम। हाँ। शर्मपाल धोबी है। हवे। एन बिनो नाम है, बन एकल नगरी एको गांव। हाँ। एक ही लड़की है। लड़की। एन शर्मपाल जो धोबी रो नाम। अरे। हुआ भाई। देख पासी हूँ थने मिलूला हो। तो के खुशी रे साथ। अरे। वाह भाई, वा तो आपरे बेमाता तो आपरे ले टीपणा। हाँ। एन सोपड़ो ले। अरे। एन पासी जटे आपरे जो कोम वे लेख लिखणो जटे हालती रही। हाँ। आपरो विमान लेन। हाँ, तो आपरे लेख लिखने की। तो हमेशा ही लेख लिखने बाद जाती। मने नेम अनुसार वा तो आपरे गी परी। हवे। करममाल ऋषि वो पासो बह गयो तपस्या में। हाँ। तपस्या में बैठो बैठो उन्ने जो आंख में तपस्या करने बे, जण टेम में उन्ने तपस्या वे कोई नहीं। क्योंकि बा उन्ने बा बेमाता वाली कह्यो, बा मन रे मो बने दुबदिया लागी। दुबदिया लागी। अरे। तो बने माला में मन नहीं लागे। हाँ। तीन जुग माला फेरी जड़े उन्ने आंख ही खुली नी। हाँ। एन बेमाता कह्यो पछे वो माला पल रे मो बे एन के बनी आंख पाछी खुल जा। हाँ, हाँ, हाँ। वाह भाई। वाह भाई धन जी, थोने को बा उठूं बेमाता कहोड़ो बने वो रात को, वो अक्सर रात खटके, दन खटके। हाँ। बने बा जप नी पड़े। हमें वो करमाल ऋषि वो फरणो हरू होयो, हमें उठो नाम पड़े कर्मा ऋषि। अरे। हमें वो कर्मा ऋषि फरणो हरू हो गयो। हाँ। फरतो, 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 फरतो तो 50-60 को बा नगरी सेटी। हवे। तो ओटो वो पूछतो, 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 ओटो आद्यो जको एकल नगरी में वो जाय पहुंच्यो। जाय पहुंच्यो। अरे। उठे जाने कोई आयो बायो सहेलियों कोई ऊभी। अरे। बोने जान पूछ्यो। हाँ। बायो भाई, आ केड़ी नगरी, केड़ो गाम है? अरे। जण टेम में उण बायो कह्यो, आ एकल नगरी है। अरे। एको गाम है। गाम है। ओ है महाराज। अरे। अण देखियो भाई, ठाया तो पोस गया। गया। बेमाता वण कह्यो है। हाँ, हाँ। हमें वो गंगा री घाट रे माथे जा बैठ गयो। अरे। तो सहेलियों पानी भरने बे सखियों जावे ही, जावतो जावतो बोरी 10-11 बजे बोरी टेम पूरी हुई। अरे। अठीने बा घरों धोबी री लड़की, हमें आपरे पिताजी गेवड़ा कपड़ा धोवण ने। हाँ, हाँ। आपरो वो काम करने गेवड़ा। अरे। एन बा ले रोटी। हाँ, बन लारे जावे। एन बाप रोटी पोसावणे। अरे। जावे और घाट माथे। हाँ, हाँ। अठीने वो ऋषि कपड़ा धोवे। दरखत री सियार में बैठो आवती देखी। आवती देखी इन्होंने नाम उन पूछ्यो। हवे। कौन है भाई? के फलाने धोबी री बेटी। ओ भाई। आया तो। कितनी बहन हो? एक बहन हो। अरे। अरे पिताजी रे बेटो बीजो है कोनी। थारे पिताजी कटे? ये कपड़ा धोवे घाट माथे। अरे। राजा रा। हाँ, हाँ। ठीक। बने कने कर्मा ऋषि रे कने आपरे कने छुरी। अरे। आप कटारी काढ़ एन बने पकड़। हवे। तो बण छाती रे मों घा वाणा हरू कीना। हाँ, हाँ, हाँ। तो बणे जो चार पांच घा वाया है। हवे। चार पांच घा वार बणे घायल कर दी। हाँ, हाँ। घायल कर बणे नदी रे मों बहाय दीनी। दीनी। कन्या तो मार दी भाई, हमें अपन कठूं परणी। ओ वाह भाई, बण बा कन्या ने घायल करन देख्यो, हमें तो बण हाँ आवे कोई नी। एन बण आपरे नदी रे मों बहा दी। हमें नदी रे मों नोखी है। अरे। दई भगवान रे बेमाता रे वार्ता राखणी है। हाँ। वने जो पाणी ने बेमाता आदेश दियो है। अरे। एन पाणी बो है, उण पाणी रे माथे बा तिरती तिरती जावे। अरे। तो पाणी रे कोठे गई है, खासी भों गई है। 30-35 कोस धके आगे गई है, खासी भों पाणी रे माथे गई। अबे। अठीने बण पाणी गंगा री गोलाई पड़े। अरे। अन गोलाई रे मों, अड़ने गोलाई पड़े, आड़े पाए जाग सड़िया करे। हाँ, हाँ, हाँ। बण जागों रे मों बा गी तो बणने बण जागों बे घा भरीज गया। हाँ। अन भगवान री देखो बेमाता री उन्हें बात राखणी। तो बा पाणी रे मों बा मों ना कोई बा पड़ी है, बा हाथ हाथ थोड़ा थोड़ा दिए। अरे। अन उठे वो राजा, हाँ। अन राजा रा संतरी। हवे। आगे कठी गेवड़ा न बेता उण घाट माथे आया, आपरा घोड़ा बीजा पाया है। हवे। ने राजा रे जारी भरी है। भली भरी है। एन राजा बैठा, राजा री बैठो बैठो री सिंह रे माथे मीट पड़ी। भले। हुणो रे भाई बंधुओं। हाँ। अण पाणी रे अण गोलाई रे मों वो कहूँ दिए कि नहीं वे हाथ वे जो की कर दिए, कोई मोन को मों पड़ियो है। हाँ। एन संतरी गया उठे। हवे। संतरी जा मों उन्हें जो उन्हें खोस। हाँ। एन बाप देखी इनके पूछ्यो, या तो कोई स्त्री है कि? हवे। तो नदी रे मों हनोन भी बारे ली, हनोन भी जो करा। हवे। जण टेम में तुरंत राजा रे कने कोई अंगो सोक बीजो वस्त्र हा। हाँ, आगे टेम राखता सा गाबो कने। आपरो वस्त्र हो कने। आपरे वस्त्र बणने वो शरीर में हुको वस्त्र पहरा। हवे। एन बण वे आंसू उड़ी। हाँ। आपरे घरे ले गया। भला ही ले गए। और रावळे में ले जा बणने ऊना वस्त्र दिया। हाँ। वेदियो बुलायो। हाँ। एन राजवेद बुला बणने औषधि दीनी है। दीनी है। तो उन्हें नाड़ी बीजी जोई, राजवेद कह्यो सा इनमें सांसा है। इन पाणी रे माई जण कारण उन्हें कोई घाव लागोड़ा है। हाँ। तो बण औषधि बणान दीनी घाव री। हवे। उन्हें घाव भरीज गया। हाँ। बने होश आयो। भले। होश आयो जण टेम लारली बात बा है जो धोबी वाली पोंतर गया। बेमाता उन्हें मुंडे हूँ सरस्वती माँ ने आदेश दियो, मुख में आन बेराजी। हवे। एन बा बोली लड़की। हाँ। एन लड़की बोली, बिने पूछ्यो राजा भाई तू कौन है, थने मोटी है, थने कोई याद है? हाँ। के सा म्हारा माता पिता ब्राह्मण के आन है कौन केड़ा। ठीक है नी? हवे। उन्हें भाई तो शब्द कही जो। शब्द कही जो। बरोबर। उठे एक दो दिन रही है। हवे। तो राजा री नगरी में एक ब्राह्मण नो घर हो। हाँ, हाँ। राजा री नगरी में एक ब्राह्मण नो घर हो। हाँ, हाँ। बने संतान ही कोई नी। संतान नी होने वो राजा, वो ब्राह्मण है, हमेशा ही राजा री कचेड़ी में आवे। आवे। एक दिन वो राजा का ब्राह्मण कठी बारे गयोड़ो, बीजे दिन पोस्यो। आहा। राजा री संभा जरूरी, संभा में पोस्यो है। आहा। एन ब्राह्मण देवता आया उठे बेवणिया है। अरे। एन राजा उन ब्राह्मण ने बात करी। कीनी है सर। ब्राह्मण ने कह्यो हवे। कि म्हारे एक लड़की है, हाँ। लक्ष्मी रूप में। हवे। ब्राह्मणी लड़की है, नदी में भाई मने मिली। हाँ। मैं लाया, थारे है कोई संतान। संतान। एन थू ले जा। अरे। तो भाई उनने ब्राह्मण ने घरे उन आप गयो घरे ब्राह्मण। हवे। ब्राह्मणी ने बात करी। हवे। कि राजा रे एक नदी रे मों लड़की मिली है। हाँ। एन है ब्राह्मणी। हाँ। एन आपने लियावो। अरे। तो के भाई धन घड़ी धन भाग। हाँ, हमने है कौन सा? हमने संतान कोनी, ब्राह्मण लड़की, आप घरे ब्याव करो तो आपणे गांगणो परणी जी। अरे। दान दायजो देवो तो आपणे ये जो कल्याण होई, लियावो। अरे, फर्ज उतरी सा हमने। ओ वाह भाई, मन लड़की ने आग ब्राह्मण ले गयो घरे। हाँ। ब्राह्मण घरे ले गयो है। अरे। अन लड़की थोने को ब्राह्मण घर में बाळो बळियो। हाँ। तो ब्राह्मण घर में कठई ज्यादा जणो बने पोरणो बाजरी मिलती। अरे। जठे मोर मिलण ढूकगी। हाँ, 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 हाँ। अन उण लड़की रे भाग रो असो है जो घर में भाग्य बण्यो। अरे रे। अन भगवान तूठवान। भगवान तूठवान उणने जको बने ब्राह्मण ने घर में धन माल आवण ढूक गयो। आगो दियो पासो पण ढूको। वाह भाई, आ ब्राह्मण बा लड़की 16-17 बर री हुई है। अरे। 17-18 बर लड़की हुई है, जण टेम रे में वो ब्राह्मण चिंता करने लागो। हाँ। के भाई, आपणे लड़की रो ब्याव करणो, बर जोड़णो। हाँ। इयो विचार करया, लड़की आ है जो एड़ी रूप री स्वरूप, एड़ी आ है धनवंती, ओमने गरिया बावळो बळियो। हाँ। ओमने तो भाई हमें मोटो टाबर है, ओमने फेरो देणो बसी रो। अरे। अठियो फरतो फरतो वो कर्मा ऋषि निकलियो, फरतो फरतो हमें आप हग बण लड़की ने तो खत्म कर दिए। हाँ। आपरे मन में जाणे। अरे। अन वो है जो फरतो फरतो हग रो घर ब्राह्मणो देखे। अरे, के भाई हग रो घर में ब्राह्मणो तो। उठे हमने परणीजणो। हाँ, हाँ। इयो आप उठे फरता फरता गया है उण राजा रे गांव में। अरे। अन बस में कोई मिलिया है, बोने पूछ्यो, भाई, हूँ ब्राह्मण हूँ, थारे अठे ब्राह्मण नो कोई घर है? हाँ। जणो कहे, सा, म्हारे तो नगरी इतरी है। अरे। जणने में एक ही ब्राह्मण नो घर है। घर है। एक ही बने बेटी है। बेटी है। उण देखियो भाई ब्राह्मण अठी उठी पूछ्यो कि ब्राह्मण तो म्हारे तो भाई है जो जोशी ब्राह्मण है जोरदार। जोरदार। उण कहे, एड़ो तो हूँ ही है जो जोशी हूँ। एड़ो ब्राह्मण वे तो आपणे हाँ। ब्याव करणो। अरे। तो उणी दवार गयो है। उणी दवार गयो वो ब्राह्मण। अरे। उणी दवार गयो ब्राह्मण बारे ऊभो। हाँ। बारे ऊभो, बा लड़की गवाड़ी धके, फळेर धके बा फू बोरे। हाँ, वो भाई ले। फू भाई ले जण टेम में उण ब्राह्मणी मीठ नजर पड़ी लड़की रे ऊपर। हाँ, हाँ, हाँ। तो लड़की तो आभे री बीजळी, हाँ। होळी री झाळ, झाळ। लक्ष्मी रो रूप। अरे। तो उणी शोभा वरणी नी जाए। हाँ, हाँ। तो उण ब्राह्मण ने आपरे बण जो कर्मा ऋषि रे, बण बा आत्मा होगी। आत्मा पूरी बण गई। के भाई, ओपे में ये तो अपन ब्राह्मण परणावे कोनी। नहीं। ओपे कोई पण कर दो। अरे। जणो बा लड़की बा ब्राह्मण ने देखियो। हाँ, हाँ। लड़की आपरी बारी उण जगह छोड़ अन सीधी आपरे घरे गई। अरे। घरे जान आपरे भाई माताजी पूछ्यो, बेटा फू लियो रो? हाँ, हाँ। जणो के माताजी फू तो लियो रो, बारे कोई ब्राह्मण आयो है। अरे। ओवा भाई जड़े उण माताजी कह्यो कि ओमने बारे कोई मेहमान आया है। तो ब्राह्मण आंगणे उठ आपरे कुडाळ में गयो है। हाँ, बारे गयो सा। बारे गयो। ओवा भाई बारे गयो है। अन ब्राह्मण देखे उण कह्यो भाई घरे पधारो राखे। अरे। उण ब्राह्मण कह्यो कि नहीं, हूँ कने घरे नहीं जाऊँ के। क्यों? कि एक बेटी वे, बने म्हारे पई पण है, एक ही बेटी वे, उण बेटो ही नी वे, एकलौती बेटी वे, उणने हूँ घरे ब्याव करूँ, वो ब्याव रो होकारो दे, तो ही जाऊँ। तो बने घरे हूँ हालूँ। हाँ, हाँ। जणो बण विचार कीनो भाई, ऊपर आभे माथे जोवे है, हाँ, हाँ। धरती माथे लादा है। दन घरे आयो। तो थे अठे आवो रा। अन ब्राह्मण आपस में आपे जाति पोती पूछो, आपे व्यवहार करो। हाँ, हाँ। आवो तो म्हारी कन्या तो ना है कुछ। हाँ, पण जाति पोती तो पूछनी पड़ी। जणो आपरे कोई जाति पोती बारे ऊभे के पूछो बने। बारे ऊभे पूछियो। उणी आपरी जात बताई, उणी आपरी जात बताई। जणो उण जान गयो पासो घरे। हवे। उण कहे फलाणी जात रो, ओमणे तो गनायत रो गनायत है। हाँ, हाँ, गनायत रो सोरो है। गनायत रो सोरो तन वेजतो है। ओमणे बेटी परणावणी। अरे, अब कटे रोता फारा होना। वा उण ब्राह्मणी तो बेटी रो संबंध वे जणो माँ रो बहुत हिलोळ वे। हवे। जी खुश वे। अरे। भले माँ भले ही केड़ी हो, पण ब्राह्मण बेटी रे जटे भलो वे, तो माँ री, अन बेटी आपरे घरे जाए जड़ी वे, तो बोरे माई तो रे भाई हेंगो रे भलो ही वे। हाँ, आत्मा मारी आत्मा खुश वे। होगा उण ब्राह्मणी कह्यो कि भाई, हमने नाती रो ब्राह्मण है, तो आपणे बेटी दो परी। अरे। तो महाराज वो बारे ऊभो करमां रो पग पटके। एन उण ब्राह्मण बारे जान, फळ में जान कह्यो, देवता घरे पधारो, एन मारी कन्या है, कोको कन्या हाजर है। अरे। नक्की कह्यो, तो अभी रे अभी लान मने परणाओ। अरे। अन कह्यो, हेटा बो, हूँ टीपणो देखूं। हाँ, टीपणो देखो, भळे दो जणों ने लोई करो। ओ आ भाई, वो जान उन्हें जाजम ढाली है। अरे। कर्मा ऋषि जी माथे बैठा है, पर गादी ढाली। अठीने वो ब्राह्मण देवता आप बैठो है। अरे। आपरे कोई पाड़ोस में कोई जको 100 कोमी जाती ही। अरे। आप जो बोने लोग ये भाई आया। टीपणो खोलियो। अरे। टीपणो खोल देख्यो तो बात तो लेख तो लिखोड़ा ही हा। हाँ, बेमाता रा लिखोड़ा। बेमाता रा लिखोड़ा कुण टाल सके? टीपणो खोलियो तो हावो तुरत ही उघड़ गयो। हाँ, हाँ। अण के भाई आज रात ने हावो है। अरे। मारे टीपणे में। तो के उणके हावो है तो मारो ब्याव करो तो मारी जोन बणाणी पड़ी। अण के सा कन्या धर्म परणाऊं। वरी बोना सब मारा घर रा, जमाई रे बेटी रे दोनों री। वो लाणो थोरे कईं है? लाणो कईं नी। हाँ। एन राजा रे अठे उण ब्राह्मण आपरे पाड़े पाड़ोसी वो मेल्यो। अरे। राजा ने कहे, भाई, राजा साहब के, मारे आपरे वो ब्राह्मण हो। अरे। ब्राह्मण आपरी बेटी रो ब्याव करे। राजा खुशी हुई। अरे, अरे, अरे। राजा कहे, जड़ी वो ब्राह्मण धर्म पिता है, जड़ा आप ही बेटी उण ब्राह्मणी धर्म पिता हो। हाँ, हाँ। तो राजा तुरंत ही आप घोड़े चढ़, अरे, एन ब्राह्मण देवता रे घरे आया। राजा पधारिया है। हाँ, हाँ। एन राजा पधारिया जण टेम पर मो राजा ने आपरे आसण दियो। अरे। राजा जोशी आपरे ब्राह्मण ने घरे, ब्राह्मण ने पूछ्यो, ले भाई, आज तू बेटी रो ब्याव करे? हाँ, हाँ। के हवे। तो ब्याव करे तो खुशी है। अरे। इन्नो खर्चो दाईजो हूँ दे। पूरो करो। तो वह भाई सोम री टेम में हावो ने ब्राह्मण देवता ने परणा दिया, बेटी परणा दी। हवे। एन हवार हवारे हेलो बीजो कर। हवे। एन राजा दाईजो दियो। अरे। एन ब्राह्मण नी बेटी रो दाईजो देन हवार बोने रथ बैलों जोता। अरे। रवाने कर दिया है। वाह भाई, कर्मा ऋषि आपरे गया परा घरे। अरे। तो जटे जण टेम सतीश पर माळा फेरी तीन जुग। हवे। ते भगवान विष्णु जी आदेश दियो, विश्वकर्मा जी जण टेम में भवन बणाया। हाँ, हाँ। आपरे एड़ो उठे जा, ते आपरे घरे गया परा। पहुंच्या सा। घरे गया है। अरे। घरे जान तो उठे जड़ो अब भगवान कृष्ण ने बणाव, एड़ो आदेश दियोड़ो, जड़े बेवणे, रेवणे, गादी, तकिया, बीजी, पोळो, ऑफिसो सब बणायोड़ी। अरे, कमी ही कुछ। तो आपरे में कर्मा ऋषि और बा किनिया, अरे, दोनों रो संबंध हुयो। अरे। दोई आपरे घरे रेवे। हाँ। एन घरे रे ना आपरे बहुत बढ़िया, कोई धन माल री कमी नी, आराम रे। अरे। एक एक घड़ी लाख री बीती। बीते है, बड़े भगवान रा माथे हाथ है। हमें उन्हें घर में तो क्या धन अन्न रा भंडार भरोड़ा उठे। कर्मा ऋषि री माळा फेरोड़ी। हाँ। हमें कर्मा ऋषि ने 4 महीना हो गया, मने याद आई। हाँ। भाई, हमें ब्राह्मणी आपे परणीज गया, हगरे घर परणीज गया। ठिकाणे। और ठिकाणे परणीज गया, दाईजो दियो, राजा को ने जको अपन लान दाईजो दियो, उन्हें बदले राजा री बेटी जनो दियो। हाँ, हाँ। भाई, राजा री धर्म बेटी राजा री, ब्राह्मणी बेटी ब्राह्मण, एक अगलटो ब्राह्मण हो। हाँ, हाँ। एन बारे तो खुशी राजा दियो, उन्हें कर्मा ऋषि विचार कियो। अरे। के भाई, आ पे हमें रेख रे माथे मेघ ठोर दी है। हमें उन ब्राह्मणी ने कह्यो, उन राजा बैठे बैठे ब्राह्मण विचार कीनो कर्मा ऋषि। हाँ। कर्मा ऋषि विचार कीनो, भाई, हम बोने कई बर होया है, आज 12-12, 13-13 बर हो गया। अरे। बेमाता बोने मिली है। हाँ। कहूँ ठा, आपो धरती मिले कि नी मिले? हाँ। पण छोड़ो धरती आबे आकाश, अब आबे में आकाश में पता छोड़ो कठे को नी। नी, जाए कठे। हमें जाए जेती लार जा नी है जो जो ले। हाँ। अब भाई हमें ब्राह्मणी ने कह्यो है उन्हें कर्मा ऋषि। ए पत्नी, मूं 12 साल हूँ घरे आऊँ। अरे। मारे माळा फेरणो नेम है। हाँ। इन पहला माळा तीन जुग मारे फेरोड़ी है। अरे। एन हूँ माळा फेरूं। हाँ। एन 12 साल हूँ पाछो घरे आऊँ। आहो। तो भाई बा ब्राह्मणी बोली है, अरे। पतिदेव, आप माळा फेरो तो हूँ मना करूँ को नी। तो भाई, हरे कोई पति देव आपरे घरे पत्नी ने पूछ सगरत कोम में जाओ, बा मना क्यों करे? हवे। जण टेम रे मोण आदेश दे दियो। हवे। एन बा आपरे पति देव ने रवाना कर दिया। भलाई किया है। बा आपरे घरे बैठी, उणने तो भगवान रे आदेश दे मकान घर बनायोड़ा बा, उणने हैंग बात और तो न। तो न सा, घर बार बैठ बने तकलीफ करनी। बो करमालू सी रवाने होयो गयो फरतो फरतो, उण विचार कियो मन रे मों के कठे ही मिली, आज आपने बेमाताड़ी मिली कि नी मिली, कठे ही मिली, उणने हमें आपे तो रेख रे माथे मेख ठोर दी। बा डरती धके ना आई। डरती बा धके ही ना आई, आपने मिली जठे जावां परा। हागे ठइया जावां देखो। तो आपरा बे मकान गांव रे कने हा। अरे। वो माला पहाड़ों में फेरतो। हवे। तो उण पहाड़ों में फरतो, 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 हागे ठिकाणे गयो। हाँ, हाँ, माला फेरतो उठे गयो। उठे गयो, अठे भी आपने आ मिली ही। उण हागे ठिकाणे गयो उठे, हमें उठे बा वेमाता नी। अन कहे भाई, अठे हो न अठे निकली, उठे देखे मैं सोपड़ा, टीपड़ा, घर देखियो। हाँ। उठे गया जद उठे नी, आ फर फरान पासो रवाने हुयो, जड़े तो आ पासी वो उठे होमे धकी। हाँ। होमे धकी ना ज्यों ज्यों आपे टीपणा हाथ में लियोड़ो, पासी वा टीपणा सोपड़ा लियोड़ा हाथ में, पूछो कौन? हाँ, अरे। तो उण दिन मिली, उण दिन बा जावे ही। अरे। उण दिन मिली जन बा पासी आवे ही। हाँ, हाँ। लेख पासी आई। लेख लेकर पासी आवे। एन उण लेख लेकर न जावे ही। अरे। आ पासी आई खुशी खुशी हूँ। एन उण देख्यो कौन? अरे। के वेमाता। ठहर झूठी। घणा नया थू मन कोने दे, ठगावती ने। घणा नया। जो झूठा लेख लिखे, एन थारो टीपणा हेठो मेलणो पड़ी। आ हेठो मेलणो छोड़। थने ओ कण आदेश दियो है? एन थू ऐसे झूठी बातों करे, रोजीना के हूँ लेख लिखण जाऊँ, मारे नी तो तल वधे नी राई घटे। घटे। पूछे आप कौन हो? तो थोने देवाने कोनी? के मने है देवाने, करमालू सी है तू। हाँ। थारो ब्याह हो गयो है के? हाँ। तो ब्याह होयो, मारे भले घर होयो। हाँ। अब अगलो घर है ब्राह्मण फलाणी नगरी रे मो। अरे। उण ब्राह्मणी ने परणीज्यो हूँ। अरे। एड़ो लाडको ब्राह्मण है, मारे उण नगरी रे राजा मने दायजो पूरो दियो है। खावणो तक, होवण तक दायजो मनक रे सहीजे, हाँ। जितो पूरो सामान राजा है, उणे जो बर्तन बाटो है, सब दिया है। पूरा किया सा। इयां क्या? ठीक भाई। ब्राह्मण थारे ब्याह हो गयो, हागरे घर थारो ब्याह होयो है। हवे। एन थू थारे खा पी मौज राज कर। एन मन्ने जावण दे। मने बतला मती। मने नी बतला। अण कह्यो कि देख, आ बात नी वे, डरती डरणो नी। आज थारा टीपणा हेठा मेल दे। ए ब्राह्मण, थारे भक्ति में हीण पड़ जाई। क्यों अड़ चाली है? मारा लिखोड़ा झूठा नी पड़े। झूठा पड़े नी। देख, राजा सन्नण, तारा दे रोणी, अरे। बारा ही मैं लिखिया। अरे। एन बोने कटई पोणी भरणो पड़ियो, अरे। कटई बिकणो पड़ियो। एन मारा लिखोड़ा झूठा पड़े को नी। नी। देख ब्राह्मण, राजा सन्नण, मेलागढ़ रोणी, बोरे लिखोड़ा, अरे। एन झूठा पड़िया कोई नी। नी। बोनी राजपाट छोड़, बसा छोड़, बुको पड़ गयो। अरे। बे मारे लिखोड़ा। हाँ। राजा भरतरी, रोणियो छोड़, राज छोड़ रवाना, बे मारे लिखोड़ा। हवे। और सीता ने रामचंद्र जी, बे मारे लिखोड़ा। अरे। एक कर मारो सी, थू थारे बैठो मौज कर। हाँ, हठ मत पकड़। एड़ी थू हठ पकड़तो वे, तो भाई थारे धर्म पत्नी है। अरे। एन थारो एड़ो ब्याव, बिन पत्नी री साथी जान जोड़ ले छी। अरे। एक साथी जोड़ ले जान। ओ वाह भाई, ब्राह्मण विचार कीनो रे, साथी रो नाम लियो है। एन ब्राह्मण ने पगों री सोटी चढ़ी। हाँ, हाँ, हाँ। एन पगों रे कालजे में करवत खंची आए। अरे। एन पगों रे हेठों धूड़ होले होले खसकी है। हाँ, हाँ। ऊंडे पाणी में जावो, पाणी बहतो की रेती खसे। हाँ, हाँ। जे उन ब्राह्मण ने पगों रे हेठों धूड़ खसकी। अरे। कता घड़ी हूँ जाऊँ मारे पासो घरी। कणो साथी जाऊँ। ओ वाह भाई, बेमाता इतरो के बने वो थोड़ो के देखो, इशारो दे। एन बेमाता अंतर ध्यान होय गी है। गया। बेमाता अंतर ध्यान हो गया। अन ब्राह्मण उठूं फटा देणी होयो रवाने। अरे। हालतो हालतो रात री टेम में घरे गयो है। अरे। तो रात री टेम में घरे गयो है, बना जान बना बतळाए बन ढूको तो उन्ने लोक लागोड़ा। अरे। क्योंकि भाई भगवान ने आराध करन बा स्त्री हूती। हाँ। भाई उन देखियो आपणो घर न मों जावां रा। जण टेम रे में बा जो खड़की खोलन ढूको, खड़की खुले कोई नी। नी, बा भगवान रे भरोसे बैठी। ओ वाह भाई, वो पासो हरकत आवाज दियो भाई, घरे जागता ऊंघाळ का रे। अरे। के ऊंघ रे में बन्ने कोनी आवाज उतरी। बा उठी, भाई म्हारो पति देव पासा बेगा कीकर आया आज रा आज। 12 साल रो कहता। 12 साल रो कहतो तो मोड़ो हो गयो पहला। ओ वाह भाई अन खड़की खोली, वो गयो घरे बन्ने रोटी पानी जीम बिस्ता के बेसता के नी। हमें वो कर्मा ऋषि विचार करे, आ होवे कणो सोने ने कणो देखो घाव। रोटी री पानी री व्यवस्था करी, व्यवस्था करी राजा रो, उण ब्राह्मण आपरे बालू तालू किया, रोटी भी जीमी, बे हो गया। अरे। बे हूतो रे बाद में बने ऊंघ आई हगड़ी भरपूर पे हमें ऊंघ आई री। जण टेम में बा राजा आपरे बन पत्नी रो वस्त्र आगो लेन देख्यो। हाँ, हाँ। देख्यो उनके बन छाती रे में घाव लागोड़ा। अरे, अरे भगवान। जण टेम में वे घाव हागे लागोड़ा, वे हागे ही घाव लागोड़ा। एन उन राजा भाई ब्राह्मण माथो ठणकियो। अरे। ब्राह्मण माथो ठणकियो रे, बेमाता केड़ी किनी। आपणे अन पत्नी ने राखणी को नी। नी। आप बेटो छोड़ जाता रहो। अरे। हमें पत्नी ने बात करो कोनी। सोने निकल। एन आप सोने निकल जा। जा। ओवा भाई बा पत्नी ने ऊंघ आई आपरा घाव देख। अरे। एन आप उठो आपरो छत्र पाटी ले रवाने होयो है। हाँ, हाँ, हाँ। एन वो आडो देन रवाने निकलियो बारे एन पत्नी जाग गी है। तो हमें वो कर्मा ऋषि धके एन लारे बा। एन लारे बा आपरी ब्राह्मणी लारे। हाँ, हाँ, हाँ। होया रवाने दौड़तो, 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 दौड़तो गया पहाड़ों रे मों। अरे। पहाड़ों रे मों जान कर्मा ऋषि पल लगा दी। हाँ। बैठो माला फेरने वास्ते। हाँ। बैठो माला फेरने वास्ते, वो माला फेरे है। हाँ। एन आ है उठे गई है। अरे। उठे गई है जान कने बैठी। अन विचार कीनो रे, एक दो दिन बैठी, अन कह्यो के इयो तो बैठो धके नी ने, पल नी खोलावो नी, पति आगे ओलगन हो जावे। पल खोलावो ते माला। बा ब्राह्मणी आप धके नेड़ो बणोड़ो मरगी कुंड। अरे। मरगी कुंड बणोड़ो, मरगी कुंड में जान पानी पियो है। अरे। ए मन की दही पलटा मरगी हो गी है। हरणी हो। हाँ, हाँ, हाँ। अन कर्मा ऋषि रे गोडे रे कने आपो दे। हाँ। उन्ने पल लगावड़ी बा खुराली खोद रोज दिन रात आगो बा आपरे खड़ पानी घा पानी सुगो करे। अरे। एन शाम री टेम में कर्मा ऋषि रे आपरे कने जान पाड़ो बढ़ान बैठ। हाँ, हाँ, हाँ। हमें बा कर्मा ऋषि रे कने बैठी। हाँ। ने हरणी हो नी बैठी। अरे। इयो करतो, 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 करतो 12 साल बीत गया। हाँ, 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 हाँ। जुग होयो पूरो। जुग पूरो हो गयो। हाँ, हाँ। 12 साल बीता है। अरे। एन एक समय री बात है। हाँ, हाँ। तो वो सकवो न सकवी। अरे। दोनों ही कर्मा ऋषि माला फेरे नीसा। हाँ। ऊपर वो वड़ो। हाँ, वे। वड़ रे माथे रे। अरे। वड़ रे माथे रे, एक समय री बात, बे उठूं आपरे सुगो पोणी करने वास्ते सकवो सकवी निकलिया है। हाँ। सकवो सकवी सुगो पोणी निकलने निकलिया, आगा गया खासी भो। हाँ। अंधेरी पोरी आंधी बरसात हम्बिया, बड़ी बावळ आई। हाँ, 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 हाँ। दरऊ हमी कोटल। तो कोटल हम्बी है, नटने बावळ आई है। तो हमें तो सा कोई तोफान के, पण पहला आंधी बावळ कहता। हाँ, हमें तो नाम नवा फर गया था। अठीने बा बावळ आई है, पण बावळ रे मो आपत में दोयों री बिछोड़ा हो गया। है। सकवे सकवी रे। अरे। सकवो तो बण बावळ रे मो निकलियो चेतन हो। सीधे आपरे घरे पहुंच गयो। सकवी रे सकवे रे आपत में सेटी पड़ गई। अरे। एन दोटो आयो जोर रो, सकवी आप है उठो कोई दरखत रे माथे पड़ गई हेठी। हाँ, हाँ, हाँ। आंधी जंकी बाज बोकरी, आंधी बाज बोकरी, बावळ बाज बोकरी, बाज तो घंटो दो होया, 2 घंटा होया, दिन बद गयो। अरे। सकवो आपरे माले में पहुंच गयो। हाँ। एन सकवी दन बद गयो जको दशा भ्रमित हो गई। हाँ, हाँ, हाँ। जको पोसीज्यो कोई नी। नी। सकवी विचार कीनो रे, आपणे तो आज है जो पति रे घरे पोसीज्यो कोनी। अरे। ए सकवी देख्यो रात कठे रहो। को घर रा को घाट रा। तो सकवी फरती फरती धके गी थी आमली री डाली। हवे। आमली री डाली, कासी डाली रे माथे जान सकवी बैठ गई। क्या है? सकवी कासी डाली रे माथे बैठी है। अरे। एन सकवी रात री टेम में बिलाप करे भाई, हमें दन कणो उगे। हुआ भाई बा सकवी दन उगो, प्रभात हुई है। अरे। एन सकवी ने बा नींद आई जण टेम रे मो बो दशा पासी सही होगी। अरे। माथो भमेड़ो हमो हो गयो कंवल। अरे। हवार रा उठी सकवी ज्यों तो बो देख्यो भाई ओमने तो अण दिशा नहीं घर है। अरे। सकवी उठूं उड़ी जको खरा रा रा खप दे आपरे घरे। घरे। तो सकवी आपरे घरे आई है। अरे। जण टेम रे मो सकवो घरे आवण दे को नी। सकवो घरे आवण दे कोनी। तो उण सकवी रे दो बसा। अरे। तो बसा माँ ने देखी ने कूकणा पड़ाया। तरा, तरा। तराय, तराय कूक। हाँ, हाँ। सकवी के रे सकवा, मारा बसिया कूके, एन मने माळे में आवण दे। अरे। सकवो कहे कि भाई देख, थू राते रात कठे रही। हाँ। एन थने मने बता दूं, नहीं थने आवण दूं कोई नी। नी। सकवी कह्यो, सकवा पति देव, राते रात रही मूं नर नोमे झाड़के रे माथे रात नी रही। जको नारी नोमो झाड़को हो, बणे माथे रात रही। नारी नोमे झाड़के रे में नर कहीजे। आमली रो डाली ही बण माथे रात रही। अरे। आमली रो डालो हो नी। हाँ, हाँ। बण माथे हूँ रात रही कोई नी। नी। क्यों? के मोटो हेंटो पड़े डालो है नाम आमली रो ही। हवे। के डालो को रो आमली रो। हवे। डाली के पहले निकले कासी गदर में डाली किया करे। हाँ, हाँ। तो भाई नर नाम री डाली, हाँ, हाँ। नारी नाम री बण माथे जड़ी मारे नाम जड़ी बोले, बा आमली ही जात री, हवे। बन्नी डाली ही। डाली माथे मूं रात रही। भले। तो ही सकवो माने नी। अरे। सकवी बने सोगन खादी 100-100 बार, सकवो नी माने एक लगार। लगार। माने नी। जरा बण कह्यो के देखो, ले सरवीन गा दूण ने जाय। अरे। दे ठोकर ने उठावे गाय। गाय। पण बदरा रो लागे मने पाप। पाप। अरे सकवा मने आवण दे माळा रे मोय। मोय। तो इबन बा सकवी इतरो अन विलाप किया तो सकवो माने नी एक लगार। अन कहे भाई नहीं थारे माथे दोष है। अरे। जण सुबह सवेरा उठे। अरे। ले बारी ने झाड़ू ले। ले। झाड़ू ले, सूपड़े ले, सूले में धरे। धरे। उण बदरा रो लागे पाप। पाप। सकवा मने आवण दे माळा रे मोय। मोय। तो ही वो सकवो नी माने। ओहो। अण कह्यो, देखो सकवा, अरे। ऊभी सुंगावे बाळ। बाळ। छूटा राखे बाळ, ऊभी सुंगावे बाळ। बाळ। जणो दे टोलो अन बोला राखे बाळ। बाळ। उण बदरा रो लागे पाप। पाप। मने आवण दे माळा रे मोय। मोय। तो ही सकवो नी माने। अरे। आखिर में सकवे मान्यो नी। अरे। मान्यो नी, सकवी कह्यो कि भाई देख, हमें वो तो माने नी। इनो कारण कहूँ। अरे। आखिर में थाकी जणो सकवी कह्यो। अरे। के थने देखो कर्मा ऋषि री सोगन है। अन मने आवण दे। अरे। वाह भाई। कर्मा ऋषि री सोगन घाती है। अरे। एन सकवे आपरो आडो खोल माळे रे मो आवण दी। माळे में आवण दी जण टेम रे मो आपत में राजी बाजी होया। अरे। एन आपरे बसों ने बोला राख्या। अरे। जण टेम रे मो सकवी सकवे ने कह्यो। अरे। के भाई, मैं इतरा कह्यो थे मने आवण दी कोनी। हाँ। एड़ो गुण थे कर्मा ऋषि में कहूँ देखियो। हाँ। जो कर्मा ऋषि री मैं सोगन घाती। हाँ। एन थे मने माळे में आवण दी री। अरे। जणा अण कह्यो कि ओ महात्मा है। 3 युग ब्याह हूँ पहला ने तपस्या कियोड़ी है। अरे। एन आज ये जो युग, आज तपस्या करे, परणी तपस्या करे। अणी है माया माला सफल है। अरे। अने ओ कर्म रुसी, कर्म माल रुसी है के। हाँ। सकवी कह्यो है के ओ दुराचारी है। हाँ। ओ कर्महीण है। हाँ, दुराचारी है। ओ कर्महीण है, ओ दुराचारी है। आ ने पाड़े देखो, आ मरगी बैठी है। अरे। आ ने धर्म पत्नी है। हाँ। एन अने तलाक दी। अरे। एन अण आपरे पति ने मानोड़ो है, तलाकियो कोई नी। नी। हाँ, पति मान बैठी है। अन खोळियो पलटा दियो, अन मरगी कुंड रे में पाणी पियो। अरे। अन मरगी रूप पासो अन दई भोंग आपरी मरगी रूप में आई। अरे। अन आनो केड़ो छोड़ियो कोई नी। नी। तो ही उन पति देव री पालना राखे, पति देव रे कने बैठी है। अरे। आ तो बाप के, एन हवा पिए, एन आरी करे कोई नी। नी। एन पत्नी री है, एन आप जो त्याग, एन दोष न हानि, अरे। वेमाता रा अंट लिखोड़ा। अरे। एन पत्नी ने त्याग ने बैठो दोषी है। दोषी है। एन कर्मा रुसी री 12 साल पूरी होण ढूकी, कोन है जो खोलिया है। अरे। जण टेम रे मो कर्मा रुसी रे वो कड़ी पोने पड़ गई। गई है। सकवी न सकवी आपस में बात की, कर्मा रुसी वने कोनो कोन हुण ली है। अरे। कर्मा रुसी कोने हुणी, जण टेम रे कर्मा रुसी उठी ओटू। अरे। एन उठ परो जान उन्हें सकवे सकवी जान हाथ जोड़ ऊबो रियो। हाँ, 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 हाँ। ए सकवी, थने कहूँ ठा पड़्यो, थे मने कीकर पसोणियो है? अरे। एड़ो मैं कियो, मारो निवारण कीकर वे? जणो वणा सकवी सुज्ञानी। अरे। सकवी एक राजा रे सेली ही। अरे। एक भाई ऋषि री सेली ही। तो बने वना पाप लागे आधे उन्हें शराप लाग गयो। एन बा सकवी रे खोळिये में आई। अरे। उन्हें लारली बात रो ध्यान। अरे। जण टेम रे मो सकवी कर्मा ऋषि ने कह्यो है, अरे। ए कर्मा ऋषि, थू आगले पहला 37 साल थे तीन युग माला फेरी, स्वर्ग लोक रे मो थारो मकान बणियो। अरे। एन आज थारो मकान धुड़ गयो। हाँ, हाँ, हाँ। थारी थारे कने बैठी है। अरे। आ हरणी है जकी हरणी नहीं, थारी पत्नी है। अरे। अण कह्यो कि नहीं, आ मारी पत्नी नहीं, हरणी है। क्यों आ तो वाघ सीतरो हूँ, शेर हूँ डरती मारे कने शरण लेन बैठी है। के ना कर्मा ऋषि, आ झूठी बात, थारी पत्नी है। अरे। अण मरगी कुंड में पानी पियो। अरे। एन आपरी मनुष्य देही त्यागी है। अरे। एन मरगी कुंड में मरगी बण थारे कन थारो पीछो छोड़ियो कोई नी। नी। दो जग हो जाए। अरे। न थारो निवारण वे नहीं, थू उम्र में ही निवारण थारे कीड़ा पड़ी। अरे। एन थारो लेके। अरे। हमें तो आण इधर उतरो विचार कियो, कर्मा ऋषि ध्यान दृष्टि लगे पूछ्यो, रे बात तो हाची है, तो मारे आ पत्नी। अरे। जणो कह्यो, देखो सकवी, मने ज्ञान दे जो कोई गुरु वे। अरे। मने ज्ञान बता। हूँ मैं कर कहूँ सकूँ, मारो कल्याण कीकर वे? हाँ, कल्याण कीकर होई? जण टेम रे मो उण सकवी कह्यो है। अरे। देख भाई कर्मा ऋषि, थारी देही थू अण जो थारी देही अण त्यागी है, कुंड रे मो जान देही त्यागी। अरे। मरगी कुंड रो पानी पियो। जो थू ही मरगी कुंड रो पानी पी लो भाई। अरे। ऋषि है जो इतरो कहणो कहतो वे। अरे। एन सीधा ही मरगी कुंड पहुंच्या। अरे। मरगी कुंड जान, मरगी कुंड रे मो जान पानी पियो। पीनो है। एन मनक की देही पलट मरगी हो, मरगो हो गयो। गयो। आप मरगो हो गया है। हवे। एन मरगो हो, एन आपरे उन्हें दोयों री हाथ हो गयो। हवे। हमें दो जणा ही बहुत बढ़िया खुशी हो रे आप में वो पाप उतारने वास्ते। अरे। मरगो मरगी आप हाथे पासो आपरे वर्णन कर लियो। अरे। संसार में रीति आप रीति बनावे। अरे। एन आप दोई भेळा ई रेवे। रेवे है। अरे सा। हाँ। वाह भाई, आपरे बे आपरे गया परा बनवास में रळ गया। अरे। एन आपरे खाए पिए मौज करे सा।